राधे राधे गाइस, वेलकम एंड वेलकम बैक टू माय चैनल वैभव लक्ष्मी कलेक्शन में आपका स्वागत है। तो कैसे आप सभी, आशा करती हूँ कि आप सभी अच्छे होंगे और स्वस्थ होंगे। तो आज के ब्लॉग की शुरुआत करते हैं। एक दिन पहले शाम का ब्लॉग है ये छोटी सी बेल लाई थी मैं मम्मी के यहाँ से, दो तीन पौधे की। वो उसी की वजह से मेरे ये काफ़ी सारे हो गए हैं। कई गमलों में मैंने ये बोए थे। ये एक दो ही कलियां लाई थी, उसकी वजह से देखो कितने सारे, मतलब ये छोटे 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 गमलों में मैंने लगाए हैं। ये देखो ऊपर भी कितना सारा बढ़ गया है। और ये स्नेक प्लांट है, ये एक स्नेक प्लांट था जिसके बेबी प्लांट्स हो गए, मतलब इसमें भी दो बेबी प्लांट्स हो गए हैं, एक ये और एक पीछे छोटा है। ये इससे भी दो बेबी प्लांट्स हो गए थे। और भी गमलों में हुए थे तो मैंने दूसरे गमले में ट्रांसफ़र कर, ये भी बेबी प्लांट से ही मैंने फिर और गमलों में लगाए। इसमें भी ये मेरे पास एक ही प्लांट्स था और उसकी वजह से सभी में मेरे ये पूरी बालकनी मेरी गंदी हो गई थी। पर कोई बात नहीं, रात को सुबह सफाई हो गई थी। उसके बाद फिर मैंने यहाँ प्याज कट किया, कढ़ाई में तेल चढ़ा रखा था पहले ही, वो मंदी गंदी गैस पर पक रहा था। और यहाँ मैंने प्याज कट की तीन चार। उसके बाद मैंने करेले फ्रिज में रखे हुए थे वो निकाले। मैं कभी करेले काट कर नमक लगा कर नहीं रखती, बस कट कर कर फ्रिज में रख देती हूँ। उसके बाद मैंने प्याज डाली कढ़ाई में और उन्हें 2 मिनट के लिए सोटे किया। मैंने उन्हें ज़्यादा भूना भी नहीं, बस हल्का सा उन्हें थोड़ा ही सोटे किया 2 मिनट के लिए। उसके बाद मैंने मसाले बाहर निकाल कर रख लिए थे। उसके बाद ये 2 मिनट प्याज सोटे करने के बाद मैंने इसमें हरी मिर्च काट कर डाली। ये चम्मच थोड़ी गर्म हो गई थी तो मैंने पानी डालकर ठंडी की। ये बहुत गर्म हो गई थी, गैस तेज़ चल रही थी, तो इसलिए फिर मैंने पानी डाल के ठंडा किया। इसमें हरी मिर्च कट करके डाली। उसके बाद फिर तीन चार हरी मिर्च बारीक वाली डाली जो तेज़ चरचरी होती है। और बाहर से बहुत ठंडी हवा आ रही थी, मैंने खिड़की खोल के रखी हुई थी, तो बाहर से बहुत ठंडी ठंडी हवा आ रही थी। और सामने मेरा खाना, यहाँ मैंने इसमें करेले डाल दिए थे। उसको बस नमक डाल के, करेले डाल के हल्का सा 10 मिनट के लिए ढक कर रख दिया। करेले डालने के बाद नमक डालकर ढक कर रख दिया ताकि ये थोड़े गले गले से पक जाएं। और फिर उसके बाद मैंने ये मिक्सी में धनिया पीसा, धनिया ख़त्म हो गया था, और चीनी के जार में चीनी डाली और फिर आगे का काम शुरू किया। उसके बाद थोड़ी बालकनी में मैंने, मतलब मिक्सी में मैंने 3-4 आलू पीस के डाल दिए थे, पीसे थे, और पानी, आरओ के पानी में डाल के उन्हें पौधों को दे दिया था। तो आलू का छिलके हो या कोई सब्जी हो तो उसे पीस के और पानी में मिक्स करके पौधों में डाल दो तो खाद की ज़रूरत नहीं होती, उसी से ही पौधे बहुत जल्दी ग्रो कर जाते हैं। तो मैं, कोई भी सब्ज़ी होती है या कोई आलू छीले होते हैं या गोभी की डंठल से होते हैं, मतलब जो भी सब्ज़ी होती है वो पीस के फिर मैं उससे पानी में मिक्स करके पौधों में डाल देती हूँ। तो मेरे पौधे इसी वजह से ग्रो कर जाते हैं। और काफ़ी स्नेक प्लांट्स भी देखो मेरे कितने सारे, और ये पौधे भी पत्थर चटा के भी एक पौधे से 4 जगह के पौधे हो गई। यहाँ शायद फिर मैंने, ठंडी हवा चल रही थी, कपड़े उड़ रहे थे, तो फिर मैंने कपड़े उठाए सारे, पीछे गिर गए थे बालकनी में ही पीछे। तो फिर मैंने कपड़े उठाए कि कोई उड़ ना जाए कपड़े। मैं रोज़ कपड़े धोती हूँ तो रोज़ ही मुझे तह बना के रखनी पड़ती है। उसके बाद मैंने ये मसाले वसाले जब वो पक गए थे करेले, उसके बाद मैंने इसमें देगी मिर्च, हल्दी मिर्च, नमक और मसाला, धनिया पाउडर, ये सब डालकर थोड़ी देर के लिए मंदी गैस पर पकने के लिए छोड़ दिया। तो ये थोड़ी देर मंदी गैस पर ही से पकाते रहें, मंदी गैस पर ही रखें उसे, फिर करेले को ना ढकें, उसे मंदी गैस पर ही पकने दें। और देखो करेले का कलर कितना प्यारा आया है।
مطلب میں ایسے ہی کرتی ہوں، بس جب نمک لگا کے ڈھک کے رکھ دیتی ہوں تھوڑا نمک ڈال کر ہی، اس کے بعد انہیں کھلا ہی بناتی ہوں مندی مندی گیس پر، اور مسالہ بھی اچھے سے پک جاتا ہے اور کریلے بھی اچھے کرسپی سے ہو جاتے ہیں تھوڑے۔ پھر اس کے بعد جب یہ اچھے سے ہونے لگتے ہیں، اس کے بعد میں تھوڑی سی چینی اور امچور پاؤڈر ڈالتی ہوں۔ جب یہ پوری طرح سے بن جاتے ہیں تو پھر میں اس کے بعد چینی اور امچور پاؤڈر ڈال کے اسے مندی گیس پہ 5 منٹ کے لیے پکنے کے لیے چھوڑ دیتی ہوں۔ تو یہ جیسے جیسے چینی اور کھٹائی کا وہ ہوتا ہے، بہت اچھا ٹیسٹ آتا ہے، نہ تو یہ کڑوے لگتے ہیں اور اتنا اچھا ٹیسٹ آتا ہے کریلے۔ میرا بیٹا بھی کریلے کا بہت شوقین ہے، وہ کہیں نہیں کھاتا کہ اسی کے ہاتھ کا بھی، بس میرے ہاتھ کے کریلے کہتا ہے ممی بہت ٹیسٹی بنتے ہیں آپ کے ہاتھ کے کریلے۔ تو کریلے بہت ٹیسٹی بنے۔ یہاں میں نے کپڑوں کی تہہ لگائی، پھر آ کر جلدی سے سارے کپڑے تہہ بنائے۔ یہ جتنے بھی کپڑے الٹے ہوتے ہیں میں سب کے سیدھے کر کے رکھتی ہوں، بچوں کے بھی اور ان کے بھی، دونوں بچوں کے بھی کپڑے سیدھے کر کے ہی رکھتی ہوں، بس سکھاتی الٹے کر کے ہوں، باقی کپڑے پھر سیدھے رکھتی ہوں۔ اس کے بعد میرے کپڑوں کی تہہ بن گئی اور میرا پھر باقی کام تھا چھوٹا موٹا، وہ بھی پوجا پاٹ کا کیا، پوجا ووجا کی، شام کی جوت کی۔ پھر اس کے بعد کریلے کو دیکھا، دیکھو اب کریلے کی کلر کتنا پیارا ہے، کتنے کرسپی سے ہو گئے کریلے اور بہت ٹیسٹی بنتے ہیں، سچ میں ایسے بنا کے دیکھنا، اور جلدی بھی بنتے ہیں۔ یہ دوسرے دن کا ہے آج کا، مطلب یہ میں بھرتا بنا رہی تھی صبح کے ٹائم۔ بیٹا تو کریلے سے ہی 2 پراٹھے لے کے گیا تھا لنچ میں کہ ممی مجھے کچھ نہیں رکھنا، بس کریلے ہی رکھنا لنچ میں۔ تو یہاں میں نے پیاز کو تھوڑا سا سوٹے کیا، اس کے بعد اس میں ٹماٹر ڈال کے مسالہ ڈال دیا سارا، دیگی مرچ اور ہلدی، نمک، مسالہ اور دھنیا پاؤڈر، یہ سب چیزیں ڈال کے میں نے اس کو مندی گیس پہ پکنے کے لیے چھوڑ دیا تاکہ یہ ٹماٹر بھی گل جائے اور مسالہ بھی اچھے سے پک جائے۔ مندی گیس پر میں نے پکنے کے لیے چھوڑ دیا۔ میں ایسے ہی کرتی ہوں، پہلے ہی مسالے کو پکا دیتی ہوں، باقی سبزی بعد میں کٹ کرتی رہتی ہوں۔ یہاں پھر میں نے بینگن بھون لیا تھا، اس کے بعد میں نے اس کو بلائنڈ کیا، یہ اچھے سے بلائنڈ کیا تو پھر اچھا ٹیسٹ آتا ہے، نہیں عجیب سا لگتا ہے۔ پھر میں نے یہاں بلائنڈ کر کے اس میں مسالہ اچھے سے پک گیا تھا، اس کے بعد میں نے اس سے مکس کیا، یہ دیکھو کتنا اچھا کلر آیا ہے۔ اس کو مکس کرنے کے بعد پھر میں نے اس میں تھوڑی سی کسوری میتھی ڈال دی، اس سے اور اچھا ٹیسٹ آ جاتا ہے اور خوشبو بھی اچھی آتی ہے۔ دیکھو کلر کتنا پیارا آیا ہے بھرتے کا، بہت ٹیسٹی بنا تھا۔ پوجا کرنے کے بعد پھر میں نے اپنے لیے ناشتہ تیار کیا، ناشتہ ڈالا اور چائے بنائی۔
यहाँ एक गैस पे दूध रखा था, एक पे चाय रखी थी। मैंने अपने लिए चाय बना के चाय डाली और अपनी प्लेट लगाई, फिर नाश्ता किया। अगर आपको मेरा